कराटा हीकी जा भाई, मारे एवा कराटा हीकी जा भाई के कोनो मयो एम कूटवा आवे के छोरा डाकी डाकी कराटा वाई दी के। आपणे अक्षय कुमार रो जण टाकी एम करी खिलाड़ी में पाटू है, तेम पाटू वाई दी के। ते हामला हो के जोरा दिमाग खराब थई जाए। पण कानून अतरो नी जो, बाकी एम ज्यादा जोरो भी नी, वो मरी जाते एम भी नी, पाछो कानून वालो काम दे आपड़े, आपड़े ये नी पाछो। मु खाली कानून एम, कानून नु खिलाफ नी जो, मु कानून मामा ज रही, मतलब एम कानून जतरा आदेश आले अतरा बांडे नी जो, मामा ज रही। पण मु जोरा साहब एम करी आया, लाग्यो सा। पण ते हीकवुत पड़ेस। आज तो मार पेट फाटी जाए के जुड़ फाटी जाए, पण मु कराटा जोरे सीखी। या, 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 या। वाह सचिन। हाँ। मैं कोनो देखा तूने, ये तो हूँ भाई कने रह गयो है। अरे बात नहीं हो सामू। हाँ? बात नहीं हो। न्या जो। हाँ। मु है के? हाँ। मु प्रैक्टिस करूँ, हूँ? प्रैक्टिस? हाँ। पाछा आजकल तो वो एक दाड़ा खराब साले, राते मामनो जावो पड़े। दूध बेचवा वालो काम चालू कीधो है मैं गाम में। कई बात करे? ते मार हवार में जावो पड़े, पण हूँ एक पाछो लोग एवो भी मळे के। हाँ। उधारे लई ली दूध। तो मैं कीधु, अगर मार झगड़ो थाई गयो कोई, उधारे दूध लई लीधु वणे, वो जोरे कराटा आई गयो। तो लागो ना? ना। अरे, अरे, ये सब छोड़ दो। तो के कामे की गयो तो एम के? मैं सब हमळ्यो है। आपड़ा गाम में है तो लोग कहते तो कि तो आपड़े बीबी उदयपुर जावर माइस में लग गयो एम। तीड़ी कनी हती है, साहब, बीबी होनो न जींग नी हो निकले, बीबी काम में लग गयो है। 70-80 हजार रुपया मळे, सब मैं एम कहता सासू, वो आपणे वो पेट जूनी है, हाँ। वो सरकारी लग गई, हासु, हासु कहता हूँ के पाल। भाड़ा करा। अच्छा। अच्छा, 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 गीती पावड़ा? हाँ, सिगरेट पाते बाजो तो कणे कहतो रे के वे। आज नाम मोटो राखो एम। अच्छा। तणे धीरे धीरे बोले, गीती पावड़ा। ते मैं एम कीधु तो, हो के, ये कोण देखा तो ने भाई रे जो है ने एम, ने एम, ते सचिन असो कसो सोरो तो गाड़ो की राउंड थाई गयो, एम होसवा लागी गयो। गांडो ने थाई गयो मु। ते? यो दिमाग वे 30 आदमी वो काम करे। ते तने मु होसी रे जो के कणी दन नो मिल रे जो मैं अटने नम नो जुजु कोनो ने देखाणो। पण मार ते जो, मार रोज न काम है अणा दरा में, मु कई न कई नवो हिकतो रो। पण हाँ। तो एम न हो करे, तो भी माइंस छोड़ी ने एम न આવી गयो बात, एमने के माइंस तने लगाड़ दीधी एना डुगर में। हाँ, एमने के माइंस लागे? ते की लागे? पतो नहीं, वो किमने लगाड़े हो, किमने पतो नहीं पड़ा, मु तिमनो मार साड़ा खोवाई गयो, सुबह आज तो। यार, काल परसों वीवी राहुल जो साड़ा खोड़तो, तो साड़ा खोड़े, वो कोई माइकल मैक्सन कालियो है, वो भी साड़ा खोड़े। जा, जा तू साड़ा खोड़, जा, जा, जा। मतलब लोगन साड़ा खोवाई जी। एक जरा अक्कल नहीं रहती है, वो लागे है। एवा, वो साड़ा ते हूँ कई थोड़ोक बेजुबान जानवर है यार, ने पतो पड़े वने, जावो पड़े वाहे मोरे यार, जो पड़े यार, ये थी, ये सोड़ा मत कराटा ही कहूँ। अरे यार, आज तो मु गियो। मैं सुन्यो कहतो तो के ताई मु जोरे ट्रेनिंग आली। मु इने एकलो एकलो ही क्यों पुली किन्नो गियो, तेरी जात नी। दिमाग का एक वाह, नानो पाइए पण जोरे वाह मैं। फिर जाओ पड़े होना कम भी। मैं है के कराटा हिकाड़वा वाळो यार, मास्टर ते बणी गयो, थोड़ो छोटो मोटो हिती पीती, पण यार मैं कणे कोणो आपतो थे नी हिकवे। ये खाली वाए ते नंबर बेस यार साला निकल ले, बाकी कोणो नी आपतो। मो पाव खतरनाक कराटा हिकाड़ो, एम करी करी हिकाड़ो पर कोणो हिकवे नी आवे। एक खाली मणियो है, वी मैं वणे कह दियो तो सुबह जल्दी आवजे, एम अबार आथम्यो पड़वे आजो, बार तक नी आजो है वी। वी भी। साहब, एमो नकले, वायरो नकले तेम। अरे वायरो की, मु भूली गयो तो यार, मैं हूँ एक तई काले एम कराटा एम करवा, आज मु भूली गयो तो। एम केम नो भूली जाए तो, तई शरम आवे कि नी आवे, हाँ? मु थारे मार साहब, मु टीचर हूँ तो, एम नो के जाए पासो, हाँ? भाई साहब, मु सुबह नो बैठो, तई कराटा ही करवा बदले, तू पासो टाइम माथे नी आवे। ये आवी गयो आथम्यो, ले, तू तारे इनाम लई दे। ले सा, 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 सा। ए, मु मार साबुन थारे सा। साबुन, मार साबुन। ए। इनाम आले मैं, न्याने पता नी है, मैं भी हवार नी, वी दरामा कई प्रैक्टिस कीदी आणा, एम न्ये कराटा नी, न्ये मैं इनाम आले। ओ छोरा, ये गाड़ी किने लीवो है ये दन? मारते जमियो। कराटा राटा बाद में एक पूरा एंट्री मारी आवो थोड़ी स्कूल आड़ी, सरकारी, सरकारी नी, सीनियर स्कूल आड़ी। एक कुछ अपन क्या बोलूं? सेल्फ भी नी लागती आणा गाड़ा में। ये वो लिया जाए। गेर भी नी पड़ते हैं ना गाड़ा में। बंद पड़ी गई। मत पैदल जातो रहना।